इंग्लैंड ने इंडिया को तीसरा ओडीआई मैच में 27 रन से हरा कर ये सीरीज अपने नाम कर लिया है। और ये इंग्लैंड ने जो इंडिया को तीसरा ओडीआई मैच में हरा कर ये सीरीज अपने नाम कर लिया, तो इंग्लैंड ने इंडिया को 8 साल बाद कोई ओडीआई सीरीज में हराया है। आप लोगों को पता होगा इंग्लैंड ने जो लास्ट ओडीआई सीरीज हराया था इंडिया को, वो 2018 में था। 2018 के बाद अभी 8 साल बाद इंडिया को जो है इंग्लैंड ने ओडीआई सीरीज हराया है। पता नहीं इस तरह क्या हो गया इस टीम को, जो टीम पिछले T20 वर्ल्ड कप का चैंपियन था, जो टीम लगातार 3 आईसीसी ट्रॉफी जीत चुका हो, उसकी इतनी बुरी परफॉर्मेंस, उस टीम का इस तरह डाउनफॉल कैसे शुरू हो सकता है। मतलब कभी जिंदगी में, कभी हिस्ट्री में आयरलैंड ने इंडिया को T20 मैच भी नहीं हराया, और आयरलैंड ने अभी इंडिया को T20 में व्हाइट वॉश किया है। इंग्लैंड ने 12 साल बाद इंडिया को T20 सीरीज हराया है, हिस्ट्री में पहली बार व्हाइट वॉश किया T20 में। और अभी ओडीआई सीरीज भी 8 साल बाद हराया है। इस तरह क्या हो गया इस टीम को, जो इसकी इतनी बुरी डाउनफॉल शुरू हो चुका है। टीम भी वही है, प्लेयर भी वही है, कोच भी वही है, तो इस तरह क्या हो गया इस टीम को, जो जिसका इतना बुरा डाउनफॉल शुरू हो चुका है। कभी जिंदगी में मैंने इंडिया की टीम को इस तरह बुरी परफॉर्मेंस देते हुए नहीं देखा, जिस तरह आजकल वो बुरी परफॉर्मेंस दे रहा है। लगातार 3 सीरीज इंडिया हार चुके हैं, ओडीआई, T20, और व्हाइट वॉश हुआ है T20 में 2 बार। इस तरह क्या हो गया इस टीम को, जिनकी इतनी अच्छी परफॉर्मेंस थी, जो टीम पिछले T20 वर्ल्ड कप जीत चुका था और चैंपियन ट्रॉफी जीत चुका था, बैक टू बैक वर्ल्ड कप जीत चुका था, एशिया कप जीत चुका था। इस तरह इस टीम को क्या हो गया, जिसकी इतनी बुरी डाउनफॉल शुरू हो चुकी है, इतनी बुरी परफॉर्मेंस है इस टीम की। और जिस बंदे की रिटायरमेंट की बात हो रही थी कि वो उसका फॉर्म नहीं है, वो परफॉर्म उस तरह नहीं करता, उनको रिटायर कर देंगे, उसके जगह पे जसवाल को लेंगे, तो उसने आज सबका मुंह बंद कर दिया अपनी बैट से। जिस तरह की इनिंग आज रोहित शर्मा ने खेली, अनबिलीवेबल इनिंग थी, लेकिन फिर भी उसकी टीम नहीं जीत पाई। और उसमें उसका कोई कसूर नहीं, क्योंकि उसने तो अपना एफर्ट किया, अपनी टीम को जो है मैच हाथों में दे दिया। अगर उसके बाद किसी ने भी अच्छी इनिंग्स नहीं खेली, तो उसमें रोहित शर्मा की कोई गलती नहीं, क्योंकि जिस तरह की इनिंग्स आज रोहित शर्मा ने खेली, तो बहुत ही बेहतरीन इनिंग्स थी। उसकी वजह से इंडिया की जो टीम है, उसने टारगेट जो है 265 263 के तक ले गया। वो मेरे ख्याल में वो 265 270 ही बना लेता, वो 300 भी नहीं बना लेता, अगर रोहित शर्मा ने इतनी अच्छी इनिंग्स नहीं खेली। आप लोगों ने देखा होगा, उसकी वजह से इंडिया की जो टीम है, उसने जो टारगेट है इतना पास ले गया, 363 365 उसने किया। वह अगर रोहित शर्मा ने इतनी अच्छी इनिंग्स नहीं खेले होते, तो मेरे ख्याल में इंडिया की टीम जो है 300 310 320 पे ऑल आउट हार जाती है। और इतनी अच्छी इनिंग्स रोहित शर्मा ने खेली, लेकिन उसके बावजूद भी इंडिया की जो टीम है, वो 27 रन से मैच हार चुकी है। और अगर आप देखो, रोहित शर्मा के अलावा किसी ने अच्छी इनिंग्स खेली, तो वो मेरे ख्याल में शुभमन गिल की है। विराट कोहली की इनिंग्स जो है मुझे बिल्कुल भी पसंद नहीं, क्योंकि जिस तरह आज विराट कोहली ने इनिंग्स खेली है, आप लोग देखो, ये तस्वीर आपके सामने मौजूद है, इसमें आप लोग देखो, जब इंडिया को मेरे ख्याल में 80-90 बॉलों पर 140 145 रन चाहिए थी, तो उस टाइम पे विराट कोहली रन बॉल खेल रहा था, 40 बॉलों पर 40, 41 बॉलों पर 41, उसी तरह रन बॉल खेल रहा था। अगर उस टाइम विराट कोहली रोहित शर्मा के साथ थोड़े से भी साथ देता, थोड़ा से भी वो उस टाइम पे चार्ज कर देता, तो मेरे ख्याल में रोहित शर्मा पे प्रेशर उतना नहीं आता। क्योंकि फिर रोहित शर्मा सोचता था कि चलो यार, अगर मेरा शॉट नहीं लगती तो दूसरे एंड पर तो वो भी चार्ज कर रहा है। लेकिन उस टाइम पे विराट कोहली ने बिल्कुल रन बॉल खेला, जिसकी वजह से रोहित शर्मा पे प्रेशर आ गया, और वो गलत शॉट खेलने पर मजबूर हो गए, वो उसी टाइम पे आउट हो गया। तो इसीलिए आज जो विराट कोहली का जो इनिंग्स है, वो मैं अच्छे में शुमार नहीं करूंगा, क्योंकि जिस तरह आज वो इनिंग्स खेला, रन बॉल खेल रहा था 45 बॉलों पर 45, 44 बॉलों पर 44, 40 बॉलों पर 44, इस तरह खेल रहा था। अगर मैंने आपको बताया, अगर वो उस टाइम पे थोड़ा सा भी चार्ज कर लेता, तो मेरे ख्याल में इंडिया की जो टीम है, अगर वो मैच नहीं भी जीत पाती, तो मेरे ख्याल में मैच जो है थोड़ा टफ हो सकता था, और इंग्लैंड को जो है थोड़ा मुश्किल टाइम दे सकता था इंडिया की टीम को। लेकिन उस टाइम पे विराट कोहली ने बिल्कुल भी चार्ज नहीं किया, वो रन बॉल खेल रहा था, जिसकी वजह से रोहित शर्मा है वो आउट हो गए। और उसके बाद आप लोगों ने देखा, विराट कोहली ने भी 2-3 छक्के लगाए, 2-3 चौके लगाए, लेकिन वो भी फिर आउट हो गया। और इस तरह अगर आप पहले रन बॉल खेलते हो, आखिर में आप चार्ज करते हो, तो ये मेरे ख्याल में इस तरह की टारगेट नहीं है। आप कहोगे कि विराट कोहली ने एक एंड संभाला था, तो मैं आपको बताया, तो ये इस तरह का टोटल नहीं था कि आप एक एंड संभालो, दूसरे एंड से कोई चार्ज करेगा तो वो
آپ یہ رن چیس کر لے گا۔ یہ 388 کا رن چیس تھا، اس میں دونوں اینڈ سے چارج کرنا ہوتا ہے تبھی آپ اتنی بڑی رن چیس کر سکتے ہو۔ اس طرح نہیں ہوتا کہ ایک اینڈ سے میں چارج کرتا ہوں وہ بندہ چارج کرتا ہے اور آپ ایک اینڈ سے رن بال کھیلتا ہو اور بالکل بھی آپ چارج نہیں کرتے، تو اس طرح یہ رن چیز نہیں ہوتا۔ آپ کو بھی چارج کرنا پڑتا ہے اور دوسروں بندوں کو بھی چارج کرنا پڑتا ہے، تبھی آپ جو ہے اتنی بڑی ٹارگٹ کو چیس کر سکتے ہیں۔ ثبوت آپ کے سامنے موجود ہے، روہت شرما نے کتنی اچھی اننگز کھیلی، گل نے کتنی اچھی اننگز کھیلی، لیکن اس کے علاوہ کسی نے بھی اچھی اننگز نہیں کھیلی۔ ویرات کوہلی نے بھی رن بال کیا اور کسی نے بھی تو اچھی اننگز نہیں کھیلی، جس کی وجہ سے انڈیا کی جو ٹیم ہے وہ یہ میچ ہار چکی ہے اور 27 رن سے یہ میچ جو ہے ہار چکی ہے۔ تو اگر آپ نے میچ نہیں دیکھا تو کوئی بات نہیں، میں آپ کو بتاؤں گا کہ آج میچ میں کیا کیا ہوئے۔ تو سب سے پہلے انگلینڈ نے ٹاس جیت کر پہلے بیٹنگ کا فیصلہ کیا، اور جس طرح کی جیکب بیتل اور بین ڈکٹ نے آج اننگز کے لیے بہت ہی بہترین اننگز تھی۔ جیکب بیتل کی تو اس سینچری مس ہوگی، وہ 91 رنز پہ آؤٹ ہو گیا، لیکن جس طرح کی اننگز تھی میرے خیال میں کسی 100 سے کم نہیں تھی جس طرح وہ آج کھیلا ہے۔ اگر وہ تھوڑا دیر اور ٹک پاتا تو میرے خیال میں ٹارگٹ جو ہے اور ہی بڑا ہوتا، کیونکہ جس طرح اس نے 93 بالوں پر 91 رنز بنائے تو بہت ہی بہترین رنز تھی۔ اور میں آپ کو بتاؤں تو انڈیا کی جو ٹیم ہے اس میں آج 2-3 چینجز تھے۔ واشنگٹن سندر کی جگہ میرے خیال میں پرنس یادو آیا تھا، اور جسپریت بمراہ کی جگہ کوئی اور بالر آیا تھا۔ میرے خیال میں آپ کو بتایا تو جسپریت بمراہ کی جگہ جو ہے ارشدیپ سنگھ آیا تھا۔ تو انڈیا کی جو ٹیم ہے نا، میں آپ کو بتاؤں انڈیا کی ٹیم میں اگر ویرات کوہلی اور جسپریت بمراہ، ویرات کوہلی تو پھر بھی ٹھیک ہے، انڈیا کی بیٹنگ جو ہے وہ پرفیکٹ ہے۔ اگر ویرات کوہلی بھی اس ٹیم میں نہیں ہے تو پھر بھی انڈیا کی جو ٹیم ہے وہ پرفیکٹ ٹیم ہے، پرفیکٹ بیٹسمین ہے۔ لیکن اگر انڈیا کی ٹیم میں ایک جسپریت بمراہ نہیں ہے تو وہ کسی بھی ٹیم سے نہیں جیت سکتی، کیونکہ جس طرح جسپریت بمراہ ان لوگوں کو بچاتا ہے نا، آپ لوگوں نے دیکھا ہوگا فرسٹ او ڈی اے میں، سیکنڈ او ڈی اے میں جس طرح سٹارٹ جسپریت بمراہ نے انڈیا کو دیا تھا پاور پلے میں، میرے خیال میں ہر پہلے میچ میں بھی دوسرے میچ میں پاور پلے میں جو ہے 40 35 30 اس طرح کے رنز تھے۔ آج جسپریت بمراہ نہیں تھا، وہ گھٹنے کی انجری کی وجہ سے نہیں کھیل رہا تھا، تو آج جو ہے انڈیا کو پاور پلے میں میرے خیال میں 62-63 رنز پڑ چکے ہیں۔ اگر جسپریت بمراہ اس ٹیم میں نہیں ہے تو اس کی جو بولنگ اٹیک ہے بالکل فارغ ہو جاتی ہے۔ یہ جو ٹیم ہے نا، یہ جسپریت بمراہ کی وجہ سے اتنی اچھی ٹیم ہے، اتنی پرفیکٹ ٹیم ہے، جس طرح وہ اپنی ٹیم کو بچاتے، اپنی جو پیس اٹیک ہے اس کو ساتھ لے کے چلتا ہے۔ آپ لوگوں نے سیکنڈ او ڈی اے میچ دیکھا ہوگا، جسپریت بمراہ جب اچھی بولنگ کر رہا تھا، پہلی بال پہ اس نے بین ڈگٹ کو آؤٹ کر دیا تھا، اس کے ساتھ جب کرشنا بول کر رہا تھا تو ایسا لگ رہا تھا کہ یہ بھی بہت ہی اچھی بولنگ کر رہا ہے، لیکن وہ اس لیے ایسا لگ رہا تھا کہ اس ٹائم پہ جسپریت بمراہ نے انگلینڈ پہ پریشر ڈالا ہوا تھا، تو اس لیے وہ اگر ایزیلی بول بھی کرتے، سیدھا بول بھی ہوتا تو وہ ایسا لگ رہا تھا کہ بہت ہی مشکل بول ہے، کیونکہ اس ٹائم جسپریت بمراہ نے انگلینڈ کی جو ٹیم ہے اس پہ پریشر ڈالا ہوا تھا۔ تو جسپریت بمراہ آج نہیں کھیلا تھا، جیسے میں نے آپ کو بتایا، تو انگلینڈ کی جو بیٹنگ آج سٹارٹ ہوئی تو بین ڈکٹ نے 135 بالوں پر 141 رن بنے، جس میں ایک چھکا اور 18 چوکوں کے ساتھ 104 کی اسٹرائک ریٹ کے ساتھ بہت ہی بہترین اننگز کھیلی، کیونکہ جس طرح آج اس نے اننگز کے لیے جس کی وجہ سے انڈیا کو جو ہے اتنی بڑی ٹارگٹ ملی ہے۔ اس کے بعد میں نے آپ کو بتایا جیکب بیتل، جس نے بہت ہی بہترین اننگز کھیلی، اس نے 93 بالوں پر 91 رن بنے، جس میں 2 چھکے 11 چوکوں کے ساتھ 97 کا اسٹرائک ریٹ تھا۔ اور اس کے بعد جوئی روٹ جو نٹ آؤٹ، 3 او ڈی اے میچوں کا سیریز ہوا، فرسٹ او ڈی اے میں بھی جوئی روٹ نہیں آؤٹ ہوا، سیکنڈ میں بھی جوئی روٹ نہیں آؤٹ ہوا، ابھی تھرڈ میں بھی جوئی روٹ جو ہے نٹ آؤٹ ہے، وہ بھی تیسرا او ڈی اے میچ بھی وہ بندہ نٹ آؤٹ ہے، ابھی تک وہ آؤٹ نہیں ہو چکا۔ انڈیا نے جوئی روٹ کو ابھی تک آؤٹ بھی نہیں کیا۔ تو جوئی روٹ نے جو ہے پہلی 15 بالوں پر 15 رنز تو اس نے بنائے، رن بال کیا، لیکن اس کے بعد جس طرح اس نے چارج کیا 48 بالوں پر 74 رن بنا، جس میں 9 چوکا 0 چھکے، کوئی چکا نہیں لگا، اور 9 چوکوں کے ساتھ 154 کا اسٹرائک ریٹ تھا۔ اس کے بعد ہیری بروک نے آج اتنی اچھی اننگز نہیں کھیلی۔ جب ہیری بروک بیٹنگ کرنے کے لیے آیا تو اس ٹائم پہ جو ہے آخری میرے خیال میں 7-8 اوور بچے تھے، تو اسی ٹائم پہ صرف چارج کرنا ہوتا تھا، اور اسی وجہ سے وہ آؤٹ ہو گیا۔ اس نے 12 بالوں پر 14 رن بنے۔ اس کے بعد آ جاتے جوس بٹلر۔ انگلینڈ نے تو بہت ہی بہترین بیٹنگ کی، سب نے بہترین بیٹنگ کی، لیکن آخر میں جو میرے خیال میں وہ اننگز کو جو ہے
اچھی ختم کرنا چاہتا تھا، تو وہ جو بٹلر نے کیا ایک پرفیکٹ، ایک انبلیویبل نہ چیز ہونے والی جو ٹارگٹ بنانا چاہتا تھا وہ جو بٹلر نے بنایا، جس نے 13 بالوں پر 41 رن بنائے، 3 چھکے اور 4 چوکوں، 4 چوکوں کے ساتھ اس کا جو اسٹرائک ریٹ ہے وہ 315 کا اسٹرائک ریٹ ہے۔ اگر او ڈی اے میں بھی آپ کا اس طرح کا اسٹرائک ریٹ ہے تو اور آپ کو کیا چاہیے؟ جس طرح کی جوس بٹلر کی آج اسٹرائک ریٹ ہے، میں نے آپ کو بتایا 13 بالوں پر 41 رن بنے، وہ ناٹ آؤٹ ہے، وہ آؤٹ بھی نہیں ہو چکا۔ تو انڈیا کی جو بولنگ ہے میں آپ کو بتا دیتا ہوں، جو انڈیا نے آج بولنگ کی اس کے انڈیا کی طرف سے ارشدیپ سنگھ نے 10 اوور میں 72 رنز دے کر کوئی وکٹ حاصل نہیں کی، 7 کی اکانومی کے ساتھ۔ اس کے ساتھ پرساد کرشنا نے 10 اوور میں 69 رنز دے کر 2 وکٹ حاصل کیے، جو کہ اس کا بھی سیم، میرے خیال میں سیم اکانومی ہے، 7 اکانومی اس کا بھی ہے۔ اور اس کے بعد جو پرنس یادو نے 10 اوور میں 89 رنز دے کر ایک ہی وکٹ حاصل کیے۔ اس کا جو اکانومی ہے وہ تھوڑا سا اس سے اوپر ہے، ارشدیپ سنگھ اور پرساد کرشنا سے۔ اور جو اس کے بعد کرنور برار نے جو ہے 10 اوور میں 97 رنز دے کر کوئی وکٹ حاصل نہیں کیا۔ میرے خیال میں کرنور برار جو ہے آج تھوڑا سا مہنگا پڑ گیا، اور میں نے آپ کو بتایا جب ان لوگوں کے ساتھ جسپریت بمراہ نہیں ہوتا تو یہ لوگ اس طرح لگ رہتے ہیں کہ کوئی عام بولر ہے، اتنا اچھا بولر پھر وہ نہیں دیکھتا، لیکن اس کے ساتھ جسپریت بمراہ جب ہوتا ہے تو ایسا لگ رہا ہے کہ وہ ایک بہترین پرفیکٹ بولر ہے۔ تو اس نے 10 اوور میں 97 رنز دے کر کوئی وکٹ حاصل نہیں کیا، اور اس کے بعد اکثر پٹیل نے 10 اوور میں 61 رنز دے کر کوئی وکٹ حاصل نہیں کیا۔ اور انڈیا کا جو ٹارگٹ ہے وہ بہت ہی بڑا ٹارگٹ مل جاتا ہے۔ میرے خیال میں اندر ہی اندر سارے انڈینس کو بھی یہی پتا تھا کہ یہ جو ٹارگٹ ہے یہ چیز ہونے والا نہیں ہے، کیونکہ جس طرح ٹارگٹ انڈیا کو ملے 387 کا ٹارگٹ تھا، اگر یہ ٹارگٹ جو ہے 360، 335، 340، 345 اس طرح کا 150 بھی تھا، 160 بھی تھا، تو تب بھی ہم کہہ سکتے تھے کہ چلو یار یہ چیز ہو جائے گا، کیونکہ جس طرح کی پچ تھی بہت ہی فلیٹ پچ تھی، کوئی بال نہ بیٹھ رہا تھا، نہ بونس ہو رہا تھا، نہ سوئنگ ہو رہا تھا، بس سادہ سے بال آ رہا تھا۔ جس طرح اگر کسی بولر میں اپنی ٹیلنٹ ہے، اس اپنے ٹیلنٹ پہ وہ بال سوئنگ کرنا چاہتا تو وہ کر سکتا، لیکن اس طرح کی جو پچ تھی وہ بولر کے لیے کوئی اس کی مدد موجود نہیں تھی اس پچ میں۔ تو سٹارٹ تو انڈیا کو بھی بہت ہی بہترین سٹارٹ ملی، لیکن پہلے جو روہت شرما گل نے جو سٹارٹ دیا وہ پہلے بھی رن بال کھیل رہا تھا، لیکن بعد میں جو روہت شرما نے جو ہے بہت ہی اپنا اسٹرائک ریٹ بڑھایا، اس نے 110 بالوں پر 138 رن بنائے۔ میں نے آپ کو بتایا کہ یہی باتیں ہو رہی تھی کہ روہت شرما کو ریٹائر کر دیں گے، زبردستی اس کو ریٹائر کر دیں گے، اس کو ریٹائرمنٹ لینے پہ مجبور کریں گے، لیکن کیونکہ اس کی پرفارمنس نہیں ہے، اور ہمیں سارے انڈین کی میڈیا جو ہے یہ کہہ رہے تھے کہ جیسوال چاہیے، اس کی پرفارمنس نہیں ہے، لیکن اس نے جو روہت شرما نے ہے آج جس طرح کی اننگز کے لیے، میرے خیال میں اب سارے انڈین یہی کہیں گے کہ بس اس کو ٹیم میں رہنے دو، کیونکہ جس طرح کی اننگز آج روہت شرما نے کے لیے 110 بالوں پر 138 رن بنے، جس میں 5 چھکے اور 17 چوکے، 125 کا اسٹرائک ریٹ تھا جو آج روہت شرما کا۔ اس کے بعد شبمن گل، یہ تو ایک تو شبمن گل کو جو ہے انجری بہت زیادہ ہوتی ہے، ایسا لگ رہا ہے کہ محمد رضوان ہے، کیونکہ جب بھی یہ اچھا پرفارم کرتا ہے تو اس کو میرے خیال میں انجری بہت زیادہ ہوتی ہے۔ آج بھی آپ لوگوں نے دیکھا ہوگا، سیکنڈ او ڈی اے میں بھی آپ لوگوں نے دیکھا، اور میرے خیال میں فرسٹ او ڈی اے میں تو یہ ریٹائر آؤٹ بھی ہوا تھا انجری کی وجہ سے۔ تو گل نے بھی بہت ہی اچھی اننگز کھیلی، جس طرح کی فارم میں آج کل گل ہے تو میرے خیال میں ورلڈ کے ٹاپ 2-3 بیٹسمین اس طرح کی فارم میں، جس طرح کی آج کل گل فارم میں ہے۔ تو گل نے 84 بالوں پر 77 رن بنے، 10 چوک اور 1 چھکے کے ساتھ۔ اس کے بعد آ جاتے وراٹ کوہلی۔ وراٹ کوہلی کا اننگ جو ہے مجھے آج بالکل ہی پسند نہیں ہے، کیونکہ جس طرح کی اننگ آج وراٹ کوہلی نے کھیلی، وراٹ کوہلی نے 60 بالوں پر 74 رنز بنائے، 4 چوکوں اور 3 چھکوں کے ساتھ۔ لیکن میں نے آپ کو بتایا نا، جب روہت شرما کھیل رہا تھا، روہت شرما چارج کر رہا تھا، تو اس ٹائم پہ وراٹ کوہلی کو بھی چاہیے تھا کہ وہ بھی چارج کرتا تو تبھی یہ رن چیز ہوتا، لیکن وراٹ کوہلی نے اس ٹائم پہ رن بال کھیل رہا تھا 35 بالوں پر 35، 30 بالوں پر 30، 40 بالوں پر 40، 45 بالوں پر 45۔ تو اگر اسی ٹائم پہ وراٹ کوہلی بھی تھوڑا سا چارج کرتا تو روہت شرما کا ساتھ دیتا تو روہت شرما پہ اتنا پریشر نہیں آتا اور وہ آؤٹ نہیں ہوتا، تو پھر جو انڈیا کی جو رن چیز ہے وہ میرے خیال میں ہو جاتا۔ لیکن وراٹ کوہلی کا جو اننگز ہے یہ کسی کی کام بھی نہیں آیا، آج بیکار اننگز ہے، کیونکہ جس طرح کی اس نے آج اننگز کے لیے آخر میں 3 چوکے
3 छक्के और 4 चौके जो है वो उसने जो 50 बनाने के बाद मारी है। उसने 50 बनाने के पहले जो है रन बॉल खेल रहा था, जिसकी वजह से रोहित शर्मा भी प्रेशर आ गए और वो भी आउट हो चुका है। मैंने आपको बताया, अगर ये आप ये कहते हो कि उसने एक एंड संभाला है, तो उसमें एक एंड संभालने का कोई ज़रूरत नहीं, क्योंकि जिस तरह की ये टारगेट है, तो इसमें दोनों बैट्समैनों को चार्ज करना होता है, तभी ये रन चेस होगा। क्योंकि ये कोई 250, 260, 270, 300, 320 का टारगेट नहीं था, 387 का टारगेट था। इसमें दोनों बैट्समैनों को जो है चार्ज करना पड़ता है, तभी ये इतना बड़ा रन चेज होता है। जिस तरह इंग्लैंड के बैट्समैन है जो जोई रूट ने भी चार्ज किया आखिर में, और जॉस बटलर ने भी चार्ज किया, तो इसी वजह से जो इंडिया को टारगेट है वो 387 का टारगेट मिल गया। अगर उसी टाइम पे विराट कोहली भी थोड़ा सा चार्ज कर लेता, तो मेरे ख्याल में जो इंडिया की टारगेट है, अगर वो चीज़ नहीं भी होता, तो मेरे ख्याल में पास पहुंच जाता इंग्लैंड की टारगेट की। लेकिन विराट कोहली का इनिंग जो है आज मुझे बिल्कुल भी पसंद नहीं है। 60 बॉलों पर 74 रन बना। उसके बाद ईशान किशन ने जो है 12 बॉलों पर 14 रन बनाए। मेरे ख्याल में ईशान किशन को जो है थोड़ा जल्दी भेज देते हैं ये लोग। मेरे ख्याल में इससे पहले केएल राहुल को भेजना चाहिए बैटिंग पे, क्योंकि जिस तरह केएल राहुल बैट्समैन है वो प्रॉपर बैट्समैन है। और जो ईशान किशन है वो तो सिर्फ चार्ज करता है, आप लोगों को पता है। लेकिन जो केएल राहुल उसको जो है प्रॉपर बैट्समैन है, उसको बॉल रोकना भी आता है, सिंगल डबल भी, और उसको बनाना आता है, और चक्का चौका उसको बिल्कुल बनाना आता है। लेकिन मेरे ख्याल में ये इंडिया बहुत ही बड़ी गलती कर रही है कि ईशान किशन को जो है केएल राहुल से पहले भेजता है बैटिंग पे। तो ईशान किशन ने जो है 12 बॉल पर 14 रन बने, लेकिन जिस तरह उसको जो है सैम करन ने जिस तरह और चेंज किया, जिस तरह वो स्लो बॉल डालता है, मेरे ख्याल में दुनिया में आजकल इस तरह कोई भी बैट्समैन नहीं है कि इस तरह बॉल पर छक्का मारे। क्योंकि जिस तरह वो स्लो बॉल करता है, 145 से 46 पे बॉल करता है, और डायरेक्टली 84, 85, 90 इस तरह पे बॉल डालता है, तो वो मेरे ख्याल में बैट्समैन के लिए थोड़ा नहीं बहुत ही मुश्किल हो जाता है, जिसकी वजह से वो चार्ज नहीं करता, और बॉल जो है वो खड़ा हो जाता है, और आसानी से कैच हो जाता है। आप लोगों ने भी देखा जिस तरह उसका आउट किया है। और उसके बाद श्रेयस अय्यर जो वाइस कप्तान है, उसने भी आज कोई इनिंग्स नहीं खेली, उसी को भी इसी तरह जो है स्लो बॉल डाला सेम करने उसको आउट किया। 3 बॉलों पर 0 रन बने। उसके बाद केएल राहुल को जो है जो आर्चर ने बोल्ड किया, और जोफ्रा आर्चर को जो है केएल राहुल ने बैक टू बैक 2 चौके लगाए। और उसके बाद जोफ्रा आर्चर ने उसको थोड़ा सा ऑफ कटर किया, और जिसकी वजह से ये बोल्ड हो गया। उसने 8 बॉलों पर 12 रन बनाए। उसके बाद अक्षर पटेल ने 3 बॉलों पर 2। उसके बाद कुरनूर बरार ने भी 18 रन बनाए, और अर्शदीप सिंह ने भी 6 बॉलों पर 15 रन बनाए। और इससे इसकी वजह से जो है आज की जो आपको क्या लगता है कि इंडिया की जो टीम है ये किसकी वजह से हारी? मेरे ख्याल में ये तो मैंने आपको पहले बताया, अगर आपकी टीम में इंडिया की टीम में जसप्रीत बुमराह नहीं है, तो इनको जीतना है जो तोड़नी बहुत ही मुश्किल हो जाता है। और अगर ऊपर से इतना बड़ा रन चेज भी आपको करना पड़ता है, तो वो फिर तो बहुत ही मुश्किल हो जाता है। क्योंकि जिस तरह जसप्रीत बुमराह इन लोगों को बचाता है, T20 वर्ल्ड कप में भी आप लोगों ने देखा होगा, जिस तरह उसने इंग्लैंड के खिलाफ ही इंडिया को बचाया था। अगर उसने उस टाइम पे वो ओवर नहीं किया होता, तो मेरे ख्याल में इंडिया वहीं पे भी सेमीफाइनल हार जाता। लेकिन उस पे भी जो है जसप्रीत बुमराह ने बचाया। आज जसप्रीत बुमराह जो है वो घुटने की इंजरी की वजह से नहीं खेल रहा था, जिसकी वजह से इंडिया की जो बॉलर है वो आम से बॉलर लग रहे थे, और उनको बहुत ही कुट पड़ी। आप लोगों ने देखा, किसी से 70 रन बने, किसी से 90, किसी से 55, किसी से 56, इस तरह के रन बने। और जो टारगेट है बहुत ही बड़ा टारगेट था, और ऐसा लग रहा था सर इंडियन को भी पता था, हम भी पता था कि ये जो रन है ये चेज होने वाला नहीं है, जिस तरह की टारगेट इंडिया को मिली थी। लेकिन फिर भी इस तरह की पिच थी, हमने हमने सोचा अगर रोहित शर्मा और गिल चल गया तो ये चेज हो जाएगा, लेकिन वो तो चल गए उन दोनों। लेकिन उसके बाद किसी ने भी इतनी अच्छी इनिंग्स नहीं खेली। विराट कोहली ने भी रन बॉल खेला, और उसके बाद किसी ने भी अच्छी इनिंग्स नहीं खेली। अगर आखिर में विराट कोहली और केएल राहुल और श्रेयस अय्यर अच्छा परफॉर्म कर देता, वो चार्ज करता, तो मेरे ख्याल में फिर भी ये रन जो है चेज हो जाता। लेकिन उसने कोई किसी ने भी चार्ज नहीं की, जिसकी वजह से जो है इंडिया ये 27 रन से ये गेम हार गई है। तो इंग्लैंड की तरफ से जोफ्रा आर्चर ने 10 ओवर में 63 रन देकर एक विकेट हासिल किया। और अकिंसन ने जो है 6 ओवर में 24 रन देकर कोई विकेट हासिल नहीं किया। और जो स्टुंगी ने जो है 5 ओवर में 43 रन देकर कोई विकेट हासिल नहीं किया। इंग्लैंड की तरफ से जो है मेरे ख्याल में जिसने अच्छी बॉलिंग की है वो जेकब बेथल और सैम करन था। क्योंकि जिस टाइम पे रोहित शर्मा ने सेंचुरी बनाई, वो लगातार चार्ज कर रहा था, उसी टाइम पे इंग्लैंड हैरी ब्रूक ने एक अच्छी डिसीजन लिए, और उसने जेकब बेथल को बॉल दिया,
और सैम करन को, वो दोनों जो है बिल्कुल स्लो बॉल कर रहा था, जिसकी वजह से रोहित शर्मा से हिट ही नहीं लग रही थी, और वो रन जो है वो रोके, और उसी टाइम पे सैम करन ने जो है बैक टू बैक, मेरे ख्याल में 7 बॉलों पर उसने 3 विकेट हासिल की, और जिसकी वजह से जो है ये रन चेज जो है इंडिया से दूर चला गया, और वो रन चेज नहीं हुआ, तो सैम करन ने 10 ओवर में 75 रन देकर 4 विकेट हासिल किए। बहुत ही बेहतरीन बॉलिंग की है इसने आज, जिस तरह की 4 विकेट लिए, बड़ी विकेट थी। और आदिल रशीद ने 8 ओवर में 64 रन देकर एक ही विकेट हासिल किया। विल जैक्स ने 4 ओवर में 38 रन देकर कोई विकेट हासिल नहीं किया, और जेकब बेगडल उसने 7 ओवर में 49 रन देकर एक विकेट हासिल की। और मैंने आपको बताया, जो अजय कपितल ने बैटिंग भी बहुत ही अच्छी की, और बॉलिंग भी तो उससे भी बेहतरीन, क्योंकि जिस टाइम पे उसने बॉलिंग की, उसने अपनी टीम को जो है मैच जितवाया, क्योंकि उस टाइम पे रोहित शर्मा चार्ज कर रहा था, और उसी टाइम पे ये बंदा आ गया, और उसने जो है रोहित शर्मा को जिस तरह बोल्ड कर दिया, आप लोगों ने देखा होगा। तो अगर उसी टाइम पे रोहित शर्मा आउट हो गया, तो फिर तो हमें पता था कि अभी कोई भी रन चेज नहीं कर सकता, क्योंकि जिस तरह विराट कोहली खेल रहा था। और उसके बाद सारी जो आप लोगों ने देखा, किसने 3 बनाए, किसने 4 बनाए, किसी ने 5 बनाए, किसी ने भी अच्छी इनिंग्स नहीं करी, जिसकी वजह से इंडिया ये मैच हार चुकी है। और मेरे ख्याल में इंडिया की टीम जो है अब अपने जो हेड कोच है वो बदलने की सोच रहे होंगे, क्योंकि जिस तरह उनके डाउटफुल शुरू हो चुका है T20 वर्ल्ड कप के बाद। उसने T20 वर्ल्ड कप के बाद आयरलैंड के साथ सीरीज के लिए उसने भी व्हाइट वॉश के जिंदगी में पहली बार। इन आयरलैंड ने इंडिया को कभी T20 मैच तो क्या कोई भी इंटरनेशनल मैच नहीं हराया था, और उसने जो है इंडिया को व्हाइट वॉश किया है T20 में। इंग्लैंड ने भी जो है इंडिया को कभी जिंदगी में व्हाइट वॉश नहीं किया, लेकिन उसने भी अभी व्हाइट वॉश किया है। इंग्लैंड ने जो है इंडिया से 8 साल बाद ओडीआई सीरीज जीता है। ये आप लोग सोचो, और जिस तरह जीता है आप लोगों ने देखा होगा। तो पहले मैच जो है इंडिया ने जीत लिया, और उसके बाद बैक टू बैक मैच जो है इंग्लैंड ने जीत लिया। तो मेरे ख्याल में ये एक डाउनफॉल शुरू हो चुका है, जिस तरह वो आजकल क्रिकेट खेल रही इंडिया की टीम। तो अब मेरे ख्याल में इंडिया टीम को सोचना चाहिए, जिस तरह आने वाला जो सीरीज है इंडिया की वो जिम्बाब्वे के खिलाफ है, इस तरह ना हो कि जिम्बाब्वे भी इंडिया को व्हाइट वॉश करे या उससे सीरीज जीत ले, क्योंकि वो फिर तो मेरे ख्याल में सारी दुनिया बात करे कि इंडिया की टीम को क्यों क्या हो गया। क्योंकि जिस तरह यार ये एक बंदा जो है वो वर्ल्ड चैंपियन है, उसने 3 सालों में 3 आईसीसी ट्रॉफी, एक एशिया कप जीता है। उसको इस तरह क्या हो गया कि वो इतनी बुरी परफॉर्मेंस दे रहा है। मतलब कुछ तो गड़बड़ है ड्रेसिंग रूम में, इस तरह तो फिर नहीं होता है कि जिस तरह आजकल ये लोग परफॉर्म कर रहे हैं। वही प्लेयर है, वही कोच है, सर टीम वही है, कोई भी नहीं बदला। अगर कोई बदले तो वो मेरे ख्याल में T20 का कप्तान बदले, सूर्य कुमार यादव की जगह श्रेयस अय्यर कप्तान होगा, और तो कोई भी नहीं बदला, टीम तो सारी वही है। तो इस तरह क्या हो गया इस टीम को जो इतनी बुरी परफॉर्मेंस दे रही है। इंग्लैंड से भी ये व्हाइट वॉश हो गया, आयरलैंड से भी व्हाइट वॉश हो गया, अभी इंग्लैंड से 8 साल बाद ये ओडीआई सीरीज भी हार गए। तो इस तरह क्या हो गया इस टीम को। तो मेरे ख्याल में इंडिया की जो टीम है उसको सोचना चाहिए, क्योंकि जिस तरह आजकल वो क्रिकेट खेल रहे हैं तो इस तरह नहीं होता। तो इंडिया की टीम जो है उसको इसको कम बैक करना चाहिए, तो तभी ये वर्ल्ड की टॉप टीम में रहेगा। क्योंकि आप लोगों को पता है इंडिया की टीम जो है टेस्ट ओडीआई में भी नंबर 1 थी, और T20 में नंबर 1 थी। ओडीआई से T20 से तो वो हार गए, वो अब जो है दूसरे नंबर पर आ गए, इंग्लैंड नंबर 1 पे हो चुके हैं, और इंडिया की जो टीम है वो फिलहाल ओडीआई में फर्स्ट नंबर पर है। इस तरह जो जिस तरह वो लोग परफॉर्म कर रहे हैं, तो इस तरह ना हो कि वो ओडीआई से भी हट जाए, वो नंबर 1 की टीम नहीं रहेगी। तो इंडिया को कमबैक करना चाहिए कि वो अपनी पोजीशन को संभाले, और वो दुनिया की नंबर 1 टीम ही रहे। तो यही थी सारी मैच की डिटेल्स जो मैंने आपको बताई। अगर वीडियो आपको पसंद आई तो वीडियो को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करें।